DJ Sandeep Rajniki DJ Sandeep Rajniki Tampuri Raj Kushinagar अरे यादव बबुआन खाली जान जान कहले पांडे चौहान हमरा फेरा में रहले बुझ गइल हो। अरे लुटे खातिर लहर लाइल बारे लाला जी नाई कुसवा हाथे खतारे ऊपर खाला जी 10 टकिया पर खेलल चाहत खेल के चढ़ेले धके लके समियाना में पटाला ना पटेल के वो कहला हजरिया मिली खूबे लके समियाना में पटाला ना पटेल के 2000 मिली खूबे लके DJ Sandeep Rajniki DJ Sandeep Rajniki Tampuri Raj Kushinagar चलती चलेला है पटेल के खानदानी हो नजरी मिलाओ तू हो जाई बुद्धिवानी हो कैसन का खास बात बा हो। चलती चलेला है पटेल के खानदानी हो नजरी मिलाओ तू हो जाई बुद्धिवानी हो अरे नाये दादा ना डर बड़ा लागे केहू ना टिकोल है पटेल जी के आगे मजा लुटले हम रउआ हो तो खेल के सोहब ना झमेल के समियाना में पटाला ना पटेल के हजरिया मिली खूबे लके अरे समियाना में पटाला ना पटेल के 2000 मिली खूबे लके DJ Sandeep Rajniki DJ Sandeep Rajniki Gazipur Hari Om Nagar पटेल से यारी प्यारी कलाए कबे रहो कहला गाड़ी पगाड़ी खेला गाई दे हम ढेर हो बाप रे बाप इतना पैसा हो गइल बा पटेल से यारी प्यारी कलाए कबे रहो गाड़ी पगाड़ी खेला गाई दे हम ढेर हो नितेश अभिषेक हुकुम हारा जाई लालू ना दान जनी नैना लड़ाई लभु डभु वाला खेलब नाही खेल के पुढ़ाओ ना सहेल के समियाना में पटाला ना पटेल के ना भगवान। हजरिया मिली खूबे लके समियाना में पटाला ना पटेल के 2000 मिली खूबे लके अरे यादव बबुआन खाली जान जान कहले पांडे चौहान हमरा फेरा में रहले बुझ गइल हो। अरे लुटे खातिर लहर लाइल बारे लाला जी नाई कुसवा हाथे खतारे ऊपर खाला जी 10 टकिया पर खेलल चाहत खेल के चढ़ेले धके लके समियाना में पटाला ना पटेल के वो कहला हजरिया मिली खूबे लके समियाना में पटाला ना पटेल मोबाइल नंबर 91 10 51 135